कि भाई हमार एगो औरत अपने पति से पूछतिया आज खाना में का बनाई खाए खातिर। तो लड़का कहता भैया कि आज खाना में कुछ मत बनावो, आज चलो होटल से खा के हो जाई। तो फिर औरत कहती है कि आप खाए का भाई बताई, हम गरमा गरम बना के लावत नहीं, साथ में बड़ी खा लल जाई। तो फिर भैया लड़का कहता है कि नहीं चलो बाहर से फिल्म देख के आवल जाई। तो फिर औरत कहती है कि घर में इतना बड़ा एलसीडी लागल बाटे, हाथ में फोन भी बाटे, तो फिल्म बाहर देने का जरूरत बाटे, घरे साथ में बड़ी फिल्म देखवाल जाई। तो फिर लड़का कहता कि तू इतना पैसा काहे बचावेलू। तब भाई हमार फिर औरत कहतिया कि हम बचपन में अपने पापा गरीबी देखले बानी, गरीबी में कहाँ से का करके हमार शादी कईने, कहाँ से का करके घर के खर्चा चलईने, ये सब देख के हमके अभ्यास हो गया कि पैसा कीमत का होला। और आप कहते हैं कि चल के फिल्म देखे खाना खाए, अगर हमनी की 2 पैसा बचावल जाई तो हमनी के आए वाला समय में लड़का ना पूछिए तो हमनी को 2 पैसा बुढ़ापा का सहारा बनी। तो भैया फिर लड़का कहता कि हाँ तुम्हारी बात मान गई, तुम्हारी बात सही बाटे। कवनो परी बन के आयल बारू तू हमरा खातिर, हो हमरा खातिर।